पे गगन मथा का अंबर ते बादल ॾिसण वटा हुआ। घटा घुली पे गगन मथा का अंबर ते बादल ॾिसण वटा हुआ। तरा कपूर भावा घुली पे उदास सांजी फुटी पे बरते। वञण जो वेलो संझा ई आहे, संझा जे वेले समूरा साजन हितां उॾामी पखी लाया। गमन में गुजरन अजाब रातियों, शबाब दिल ते खराब कातियों। हथन में हर पल अचे यूं थो दुखन जा थूर फुटा ये ते। सुखन जी सावक नको ठुठिया अखियों ही जिले शराब आतियों। विजी गमन जी दिलन ते आतिश करे से प्यारा सखी लाया। अनाड़ी चाँद चरी रहे थी अखिन खियोण तुन अना ॾिसण जी रहे न हिकु तो करार पलको। रहे न हिकु तो करार पलको ततली सूरज अना रहे थो थधे राधियूं मिलियूं न आहिनि। रुगो सुञन में उन्यूं लथो इन सुखन खातिर की दुखन बखिया। करार दिल खां परे भॼी वियो रुगो गमन जा पहाड़ दिल ते रखी सखी असांजा रखी हलाया। रुगो गमन जा पहाड़ दिल ते सखी असांजा रखी हलाया। फटे अखियुनि खे अदा वञे थी सदा न कोई हिते ॿुधे थो। फटे अखियुनि खे अदा वञे थी सदा न कोई हिते ॿुधे थो। फार सीनो जिते बि फाड़ियो ख़ुशियूं सुखियूं सभु उते हमेशह। किथे न उल्को अञा कंहिंजो वफ़ा मरी बसि उते वञे थी जिते दुखनि जो अचे थो जूतो। असांजी नीले हियूं विछायो प्री से चाहत चखी हलाया। संझा जे वेले समूरा साजन हितां उॾामी पखी हलाया। संझा जे वेले समूरा साजन हितां उॾामी पखी हलाया। मकली जे माग खां ईंदड़ फ्याज़ दर्स दिलदार दर्स ऐं शफ़ीक जान थेबो ख़ूबसूरत कंपेयर गुलाम सर रिंद साईं सभिनी खे जी में चाहींदे भली कार